नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और बिहार शेयर के करी। रेलवे परीक्षार्थी भइलन उग्र, गया जंक्शन पर खड़ा ट्रेन में लगैलन आग। परीक्षार्थियों पर काबू पावे खातिर पुलिस के छोड़े पड़ल आंसू गैस। गया से संवाददाता रमेश कुमार के मुताबिक आरआरबी आ एनटीपीसी के रेल रिजल्ट में भइल धांधली के लेके बिहार भर में छात्रन के प्रदर्शन जारी रहे। यही बीच गया में भी छात्र उग्र होके रेलवे ट्रैक पर उतर गईलन आ सरकार के विरुद्ध जम के नारेबाजी कैलन, जौना चलते कई गो ट्रेन के परिचालन भी बाधित हो गई। अतने ना उग्र छात्र गया जंक्शन पर श्रमजीवी एक्सप्रेस के टारगेट बना लिहले आ ट्रेन में आग लगा दिहले। उन्हें रेलवे सुरक्षा बल आ छात्रन के बीच पत्थरबाजी होखे की भी सूचना मिल रहल बा। हजारों की संख्या में उग्र छात्र पर काबू पावे खातिर पुलिस के आंसू गैस छोड़े के पड़ल। पदाधिकारियों का मानल जाओ तो एडीजी निर्मल कुमार आजाद, रेल पुलिस, एसएसपी आदित्य कुमार आज जिला पुलिस टीम हालात के काबू पावे खातिर घटना स्थल पर मौजूद रहल ताकि विधि व्यवस्था के बनावल जा सके। नहीं, हम लोग हैं इसके लिए, जान माल की सुरक्षा हम लोग कर रहे हैं, मगर आप लोगों के माध्यम से जितनी जल्दी हो सके आप लोग भी इसको चाहिए कि सरकार सारे अपनी तरफ से जो भी कदम है वो उठा रही है। एक कमेटी का भी गठन रेलवे बोर्ड द्वारा किया गया है जो इस पूरे प्रकरण की जांच करेंगे और जो भी होगा उसके हिसाब से न्यायोचित कार्रवाई की जाएगी।